घातला न। आहा। ए ज्ञान कळेनी घेतला ने। ए हासन शोभेनी हे घातला। ए पागल, आत बेस। भजन कळवतोन। तीन मेळणू गदडी मन घरेन काढणू, तोन बलायवाळो कोण छे? हे? सुरुवातीती निवळ जो हांगे रोन, ये रोन, वो रोन, काई भजन छ काई? हे? ज्ञान छ काई समाजेन काई कळ? विषय केवढी तारो, बोलो तो काई, मुद्दो मांडो तो काई, जारोची केवढी? तोन ध्याने बाजू आप तरी। तोन हांगा दिनो महाराज आबू। अरे हांगाव का नी, पण वो गुयन कोई देव मानस काई पागल भेजेरा? यार मोठो भेजोच कसो गुयन देव मानेरो। काई धंधो एगोच भडाई। अरे देव केनो केना? अरे संत मनख्या मांगे मनख्या। माणूस बनना मुश्किल होय, साधु देव कहाँ से होय, साधु वेशनी तू मनख्या आंगाडी। वाह। आणि आशेन कोण बलायो? हा? चालेल। यार कसो रोज मालम? हा। खळ खळ एव पाणी वो मारा मारी माछळी आवी। वेंडो डोकऱ्या माछळी तोडा चाले पाणीरी धार। काय नजारो भोई वना देडो गाई गाई जाळा लीधो हाते माई। ए जाळा नाक दिनो माछळी पर। माछळी पकडन बजली आयो घरे। ए घरला ताळी वो छरी फेरा। हा छरी फेरन वना दिनो बाई कन एन लिया ए रांधन। बाई हळद मसालो गोळी भरा। गोळी भरा म्हातारे मदिया। ए भागिया रे जबाडे मा पाडा म्हातारा। तारे माल मसालो पुरो भरन न जाऊ तो मन भागवत मत केस। वा, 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 वा। वर सरुच बलायचं मेनात। अरे सोय ती। अरे हाव। साती झगडा गुंडी खुंडी। दोन जमिनी महाराजू। काहीची। आम्हाला आवाज कशार काढ तो काढून दिकाळ एकदा। अतरा पागल मनक्या। अतरा घाणे मेरो, अतरा हेटेर थेरेरो। देख, देख। उजी कछू। काय? मन माटी चाव लढे ना। पागल आय बातू पडे। तिका मार एक काई पडी तू लाभे से ही नी आता। हावडा वरो हात। वेरोज कररोज वसो भडाई। येरो कु वेरोज मालाम, येन मालाम छ। आंगाडी गॅस कोनी रया? गॅस कोनी र? लकडीन जाव। बाई बापडी। हा। मग केरतो आबालो भाटा पै कच प्रेम केला, भाटा तेरे बोलिये सु। भाटा ती बोलिये काई मग। एकांदन कपडा धोन देख पच कळत तोन सु करेरो। तिका तोन जमेनी मेळू। भावाची बहीण लग्न लावावे केरतो नी हो। माय बाप दोन्ही जीवेशी मारावे, अन चरण वंदावे, बायकोचे तांडे पडो केरतो। हा। काय अतरा पागल मनक्या हुड्या काय करिय मनक्या? समाजन दिशा देरेचा कोणस आपण? हा, देख ने। अरे चरण वंदावे बायकाचे ठीक छे, एक म्हणजे भगवान। वा। एक म्हणजे भगवान। भगवान। एकाचे, एकोचे कोनी, बायकोचे कोनी, हावनी। तांडरीचे कोनी। वा। बा एकाचे, एकाचे म्हणजे एक परमात्मा। वा। जे अखंड बाल ब्रह्मचारी आज्ञाकारी भरोसो बारी सेवालाल। शाबास। जेर सेरो भगवान परमात्मा। एक छ। ओ एकेर पगु पडो। वा। दुसरे पडो मत। लाख है संत जगत में, एक भी नहीं काम का। वाह, वाह। सब है स्वार्थ के लोभी। हाँ, डंका बजाते हैं नाम का। आपलो खिसो भरे पुरता किंवा आपलेन रात काढे पुरता काही लबाडी सबाडी करो मत। कोनी, कोनी। भजन नजम रे तो हमार पिछा झल्ले जाव, पण यात लबाडी सबाडी करताणी। हा। लोकून चुकीर दिशा वताव मत। वा, वा, वा। अन समाजेर माई चुकीरो संदेश पोचाव मत। हाव रे। दिमा गुरु 17 शतकेर माई को, काई को मालम? काई? शिकजो, शिकावजो, शिको राज घडावजो। वा, वा, वा। तमार कंती शिको राज घडे नी। हा। तमने शिकतू यारो कोनी। वा। रामदास बाबाराव राठोड मुख्याध्यापक साहेबे सामुती 101 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू करेन सुरुवात मा पिसा सारू कोनी केरो। हा, हा। तमेन पिसा देच काई दो मत दो, ओर विषय काई छेई चा। हा, पिसार काई पण जे खरो छ, वा। खरो सांभळन लो। हावनी। आणि खरो काई जगोळ खरेन खरो दो। वा, वा, वा। तम एक न्यायाधीश छो। हावनी। हम दोयन विद्यार्थी छा। वा। हम दोयन विद्यार्थी। आप कोण पास वच न कोण नापास वच काई लेणं देणं छेनी। कारण की जे पास विये जकोणी पछू सवार ऑटोमॅटिकच वच। हावनी। अन स्वर्गीचे अमर इच्छिता ती पाहे, मृत्युलोकी व्हावे। हा, जन्मामा। जन्मामा कशेन? ऐसे कवळ काही काल्याचे। वा। ऐसे कवळ काही काल्याचे। म्हणजे काला खाय सारू के, का दारू पिये सारू के? हा, काला खाय सारू महाराज। काला खाय सारू के नी हो। हा। पछ ई जीवडा छ महाराज। वा। ई जीवडा। ई जीवडा छ। एम बायलर नाक्या देव थांबे महाराज? थांबे नी। हानु कोनी केरो म, खायवाळे सारू कोनी। हा वा। एक आपणो घर छ। वा। तो घरेन जर 8-10 दन जर आपण झाडन न काढे या, तो घरेम रेणू वाटच? आहा। ओ जागे बेसन बाटी खाणू वाटच? कोनी, कोनी। पछ वत जर बाटी खाणू वाटे नी। शाबास। येरमाई जर भगवानेर अंश केरे छा आपण। हा। तो येरमाई जर आपण काई नाकू कर्या तो भगवान येरमाई थांबिये? थांबे नी, थांबे नी। जो आवडे देवाला, तो आवडे सर्वाला। शाबास। याडी देवेन आवडगी। हाव रे। करताणी झल्लेगो भगवान। वा, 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 वा। रकाडो कोनी। कोनी रे। पण वो आत्रिक वात केतो आय कोनी, ये माहिती काई को करन। हा। आपेरो आपेम चलेगो, तेजेरो तेजेम चलेगो, भेद जो ज्यादा चालरो छ नी। हा। एरो कसो रोज मालम? हा। तिंदुरो लकडा करच तड तड रे, करच तड तड। वा, वा। मत कर मदिया फालतू बडबड। ए मत कर मदिया फालतू बडबड। एक एक वात केची कसेन। ए वा भाई वा। असे भीक मांगी अन बलायो असेन। आहा। जसो तिंदुरो लकडा करच तड तड रे, करच तड तड, मत कर मदिया फालतू बडबड। बडबड। वा। फालतू बडबड। के काई वाते के सारू बलाय छा काई? कोनी रे। सामळी सुमळी वाते सामळे सारू। हा, कोनी, कोनी। कोनी। हा वा। महाराज काहीतरी नवीन किय। वा। काहीतरी अलग वात किय। शाबास। एर सारू बला मेलेस तोन। पण एर कसो वेरोज मालम? मत दासा रे मदी आळी आळी। वा, वा। तार सडगे आंबावो मा पडगी आळी। वा, वा। लार सांभाळन देखलो ना दे अरे गाळी। जेन खरो ज्ञान कळरोच तोन गाळी देरेच लारती तिका, तरी कळरो कोनी। रंडवान काई तो उंदुर दकान दकारी बी। ई शब्द माईकेम केरोच। हा, देख नी। ई व्यासपीठेप केरोच। हा। अरे शब्द को हाथ पाँव नहीं है। वाह। शब्द संभाल कर बोलिए। वाह, वाह, वाह। एक शब्द से अमृत बरसे। वाह। एक शब्द करे घाव। एक शब्देती घाव वच। वाह। एक शब्देती घाव। अमृत बरसच। वाह, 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 वाह। पण शब्द कुणसो बोलरो छी? हा, देख नी। यो काई कस मारो काई धुरा फोड मेली छी काई? हा। येंदन कशेन कोण वपज वात लारोज महाराज। वाह। अरे स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। वाह। महाराज को, याडी बाप मळ जावछ। तांडरी मळेनी। कसो होप काढीन खायर करोस? खरो को फक्त। या याडी सरीक छु करताणी कच, याडी छु करताणी कच? बेटा, रो मत। तार याडी सरीक छु बेटा, रो मत। हावा। बापे सरीक छु बेटा, रो मत। मार बाप मरगो कच। येन काई सारी तांडो किये का हम तार तांडरी सरीकी छा करताणी? अरे तोन चपलाती मारन वाट लगायन लोक रे। अरे हावनी, काई भाषाच काई? कुण कियो येन? ए, माटी रो मत, हम तार तांडरी सरीक्या छा। कालू भैयार वात लाया धुड्यांगू। ए। कालू भैया रो मत। ये जो मर गई है ना, ये तेरी बीवी नहीं थी, ये पूरे गांव की बीवी थी। कसो पकडन धोवच जु करे लागो अभी। कोनी काई? हा। अरे तोन बोलेर छ काई ई बोलणी? हा। हा? अरे याडी येंदुर कन माया छ। वा, वा, वा। दया छ। हा, वा। करताणी वो समाज आवडा मया दयारो छ। करताणी समाज के बेटा। हा। केरी गरीबेर बालबच्चा, गरीबेर बालबच्चा वनवासी वेद वन जाताणी कच बेटा। हा। रो मत बेटा, तारी याडी काई, म तारी याडी काई, तारी याडी शरीक छु बेटा, रो मत। वा, वा, वा। बापे ये माटी कन एक समुद्र सागर छ। शाबास। ई जाताणी हुबर जा बेटा। हा वा। रो मत बाळा, म तार बापे सरीको छु। वा। काई कमी रमी पड जाय, 50-50 हजार लागे तो मन आताणी केस। वा। म तोन पुरा दियू। वा, वा। एक बापेरो पुरवठा करताणी वत मुंडे पुरता बोले ज्या कुण केंद छ। निक मराठीर माई कच। हा। माईचा हात आणि शेजारणीचा भात। शेजारणी जर भगोला भरन चावळ खरायनी, बालबच्चार पेट धापेनी। वा। एक याडी निस्ता आताणी जर छोरा माथे पर्यंत, पुटे पर्यंत हात फेर नाकीनी। पेट धाप जाव। रो पेट धाप जावस। जे छोरार ओ याडीर बेटी छ, ओ बेटीन तम परबाती कतराई समजाव, ओर आखिर आसू खंडेनी ब्याव। अन जेस टाइमेन वो याडी रेती, याडी केती, बेटा, रो मत, तू जर रोईस, तो तारो भाई कूं करिय, तारो बाप कूं करिय। अवडी वात जर याडी केनाक डिलेन काटाव ब्याव, समाजेरी वात समाजेन कोरे, जेने करताणी हव याडी जर अवडी वात केनाकती, तो बेटीरो एक प्रकारेती पेट भरा जावछ। बेटीरो पेट भरा जावछ। वा, वा। एक प्रकारेती बेटारो पेट भरा जावछ। ब्यावनी का याडी आणि बाप चावछ। शाबास। याडी आणि बाप जर न रेदेन भिया, जुणेर माई रेताणी फायदो छे, फायदो छे आणि। करताणी एक छोरी खूब सुंदर गीतेर माई की भिया, भजनेर माई काई की मालम? हा। याडी तारो राज हरदाय, तारे छोरी घर। तारे बेटी घर पामणी कुळ जाय। तारे बेटी घर। हा। तारे बेटी घर पामणी कुळ जाय। नायकण तारो राज हरदाय, तारे बेटी घर पामणी कुळ जाय। वा। तारे छोरी घर। वा, वा, वा। तारे बेटी घर पामणी कुळ जाय। ए, मंगळवारेर री पंचमीरो सण। वा, वा। 29 तारीखेन। हा, हा, हा। ओ पंचमीरो सण सारी सुनो जाय। तारे छोरी घर पामणी कुळ जाय। तारे बेटी घर। वा। तारे छोरी घर पामणी कुळ जाय। जन छोरी कच बा ये या। हा वा। सवार मंगळवार पंचमी आरीच महाराज। 29 तारीखेर पंचमी आरीच। वा। आणि पेलो सण मारी याडी बिना जाय। उ सण कूं गलाया। बना बाटीरो पेट धाप जाव आंगणेर माई देखू तो। वा। ए आंगणो तारो दिसच सुनो सुनो। हा, हा। काई वेगो तो भगवान हमारो गुनो। वा भाई वा। मारो बाप अधूरो दिसणारी। तारे छोरी घर पामणी कुळ जाय। याडी तारो राज हरदाय, तारे छोरी घर। तारे बेटी घर पामणी कुळ जाय। ए या, तारो राज हरदाय वाळो छ। तार बेटी घर पामणी कुण जाय, कुण आय हमारे घर। हाव रे। सारी तांडेरी छोरी पोरी आय। वा वा। आंगणेर माई आऊ तो मारी याडीर मूर्ती दिसा जाव। हाव रे। बना बाटीरो पेट धाप जाव या। आज केन जाताणी पूछा हम, कुण हमार एक प्रकारेर हमार आठवण, हमारी हुस पूरी कुण करिय? हाव। याडी मारी रेती वीरा पामणी बलाती। ए भाई बोल बोल। अरे पामणी बलाती मन हाटडी ले जाती। बोल बोल। वा वा। ओ बंगडीरी आठवण हरदाय। तारे छोरी घर पामणी कुळ जाय। वा, वा, वा। तारे बेटी माटी घर। दारे चोरी घर बामणी कुळा जाय। कारण क्रोधेर विषय से ज्यादा न लेता। हा। अबाल महाराज कोनी? हा रे। पंडूराजार तेरवी ही केला, बरोबर? हा, एक भी बेटा छे करन केरो महाराज। सांभळेन तम भजन? हा। पंडूराजार तेरावी। विधी काही पण। आजी ध्यान दो, विषय पर ध्यान दो। पंडूराजार तेरवी ही कोनी? हा। फुली मारो ए प। नितलाव पांडव प्रताप आता। मारो फुली। पंडूराजार तेरवी भी कोनी? कोनी? हा। का कोनी भी येर कारण कूचू महाराज। वाह। जेस टाइमेन पंडूराजा। वाह। आणि ओर दोई राणी। शाबास। पंडूराजान जणी? दी। दी। वाह। कुण कुण? कुंती आणि माधवी। वाह। कुंती आणि सेज केद। माधवी केदुच वन। हा। वो दोई जणीन लेताणी। वा, वा। पंडूराजा वनेर माई जारो। जारो रे। पंडूराजा। हा, वनेर माई जारो। जना भृंग ऋषी आणि ऋषण दोई वेन क्रिया करेर सार। वा। हा? क्रिया करे सार, ओ टाइमेन महाराज मनख्या येवनीर माई, ये दन निकळे ती डुबे ताणी संसार करे परवानगी छेई करन। वा। एक हरणी आणि हरणा रूप ले मेले। शाबास। हरणी आणि हरणा। हरणा रूप ले मेले, हरणारो रूप ले मेले वो दना। वा भाई वा। पंडू राजा बाण मारो शिकार छ करन। आहा। जना। वा वा। ऋषी मारना पडो धरणी ने, ने मारो राम। ऋषी मारना पडो धरणी रे, धरणी रे, आए वा। अंकुश रामदास राठोड, शिक्षक, मुंबई, इंदूर समिती, 101 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू कार्यान सुरू, चालू कार्यान सुरू। जन ऋषी मरताणी पडगो। जन ऋषण। वाह। शाप केन दिनी महाराज? हा, देखने। ऋषण शाप दिनी पंडू राजान। वाह भाई वाह। जर तारा स्तुरीन हात लगाय तो मरण पड जाईस भेना। बोल पठे। कुण बाप वीर पांडवेन, पांडवेन मारो राम। कुण बाप वीर पांडवेन, पांडवेन आए वा। जना पाची पांडवेर जलमेर अंगाडी पंडू राजा दोई जणीन लेताणी सारी फरताणी होटो आवगो। वाह। होटो आयर बाद पंडू राजा एक दन माधवीन देख लीधो, आंगोळी करताणी चली आरी छे एक परीर नाई। वाह, वाह, वाह। इच्छा है कि महाराज हात लगायो। हा। स्वर्गवास वेगो, स्वर्गवास। वेगो। पंडू राजा जलमे, पाची पांडव जलमे कोनी जेरांग पंडू राजा चलगो मरण। वाह। पछ तेरावी कुण किदो, पेटे माईती आन किदे काई भेना। देख, देख। एरो कारण बता रे भगवान। भगवान मारो राम। एरो कारण बता रे भगवान, भगवान आए वा। हानु विषय कनी? वाह। हानु विषय क। काई घाण घाण विषय लारो छी ओर माई, काई वाते कररो छी। ओर बादेर माई को जो पिंडे माई दियो जो पिंडदान करणो कलाव। हा। महाराज शब्द वापरेर छे। यूट्यूब पे वाते जारीच भडाय। हा? बेटी कते दिवस, बेटी काई आदर पडच काई? बेटीन अधिकार छे कच पिंडदान करेरो। अरे तिका जेन बेटा छे ओर बेटीच कररी छे नी। जेन बेटा छे ओर बोडी कतीच लावा। अरे मुलापेक्षा मुलगी बरी न प्रकाश देते दोन्ही घरी। दोई घरे माई वजाळो देवाळ एक बेटी छे रे। वाह। अन बेटीन पिंडदान करतो आहे नी कीची। ठीक छे, ठीक छे। पिसा लेजो तू चिठी रेद मारकन। प्रसाद शेषराव राठोड 21 रुपया, सुलोचना प्रसाद राठोड 21 रुपया, स्वरा प्रसाद राठोड 21 रुपया, पवन शेषराव राठोड 21 रुपया, रंजना शेषराव राठोड 21 रुपया बहुमान, धन्यवाद। जना। वाह। वेगो केर विषय, पंडू राजार विषय। हा। वेगो। हा। जे दन कुंतीन मालम वेतो भेना। वा। ए मंत्रेती कर्णेन जन्म देना। वा भाई वा। बना वायार कुंती जकोण कर्णेन जन्म दिनी। हा। मंत्रे सूर्यन, मंत्रेरो। वा, वा, बरोबर छ? हा बरे। ओर कनेती दी बाल बच्चा वेदे माधवीना, तीन वो कुंती रेना। शाबास। पाची पांडव हिंडा रे वने रे, वने मै मारो राम। पाची पांडव हिंडा रे वने मै, वने मै आए वाला। जन ये मंत्रेर छ पाचवेन। बापेर। हा? छेनी। छेनी रे। बापेर छेनी, लाव ग्रंथात। लाव। बापेर छेनी हो। छेनी। आणि ये तेरवी करच के? पाची पांडव तेरवी करच? हा वा। ये वाते लाव मत हुडियांग। वा। हा, सत्यरो मूळ पुचणो कोनी कच? हा वा। पण ये पुचेल लगाडच महाराज। बरोबर छ महाराज? वा, वा, वा। कारण, हा, की पाची पांडवेर अंगाडी बाप मरो छ। वा। बादेम जन्मेन आयच, बादेम जन्मेन। आये। उणा बाप ओ पाची पांडवेरो रे। वा भाई वा। ए कुण छ बाप? हा, हा। पाची पांडवेरो रे। ए कुण छ बाप? पाची पांडवेरो रे। ए पाची वेन पाच जणा रे। वा भाई वा। तरी केरा रे पांडू रे। कुण छ बाप पाची पांडवेरो रे। ए कुण छ बाप पाची पांडवेरो रे। ओ, पाचे कंती पाच लायचा। हावा। बालके नी। उसने आणली पाचाची, फटकन फुटल काचाची। ई पाचे कंती लायकला, वाळेर वाळेम चलेगो, तेजेर तेजेम चलेगो। वा। अग्निर अग्निम चलेगो। वा, वा, वा। ई शरीरेर वात कहू। हा। शरीर वात कोनी? हावनी। हा, ठीक छे, ई चलेगो। वा। पण येर माईती हम पूछे ते तोन की भाई येर माईती काई गो? काई गो? आपण महाराज, शरीर ऑटोमॅटिक वाळेम गो, ऑटोमॅटिक अग्निम गो काई? कोनी, कोनी। कोनी। येन जना आपण याडीन अत्ती वठाय। हा। जन लकडाप ले जातानी मेले। हा वा। बरोबर छ? वा। अन आपण येटन दिने महाराज, जना आपण गामेर बाजू ले जातानी ओन फेराचानी। फेराचानी। वत जकोण वरो अनाज काढतानी वत फेकदाचा, जो गहू विय, चावळ विय, धान काढन मेलदाचा वत। मेलदाचा। वा। मेलदेर बादेर माई जना जेस टाइमेन अग्नेम ले जावचा महाराज, अग्नेम ले जातानी मेलदाचा। वा। ओ टाइमेन ओन बिलाती, बिलारे एक पानेती ओन जको पाणी परावचा। परावचा। ओ टाइमेन ओ पाणीर माई, भेन ओर माई आत्मा छे, जीव छे, पाणी कोण पिवच? छे। ठीक छे, ओन पाणीर माई आपण दे दिने। वा। जेस टाइमेन अग्नि देहदाचा महाराज, हा। ओ टाइमेन ओ अग्निरो अग्नि माई चलेगो। हा। उ जायर बादेर माई, जेदन आपण रक्षा विसर्जन कराचा, हा, ओ टाइमेन रुईटीती जेस टाइमेन उ राख चारवडीती आपण नाकाचा ओर माई जन गोमूत्र नाकाचा, हा। अन पवित्र करे बादे महाराज 3 दने बाद आपण ओन पवित्र करतानी पृथ्वीन धुडेरो धुडेर माई दाचा। वा। बरोबर छ? पछी तो आपण बादेम दिने नी, पण जेस टाइमेन दिने कोनी। वा। जेस टाइमेन आता देह पडोच, पार्थिव देह पडोच। वा। साक्षात तमार हुड्यांग पडोच। पछी ये माईती काई गो जकोण पूछे ते आपण, एक आयो येडिया रे, येडिया। वेड करगो। वेड करगो, केनी दिसायो काई रे शिकार। कर लेगो। कर लेगो। हा। ए पिंजरे माईती रे राघू वराड लेगो, वराड। लेगो। वनको। हावा। सेरे आंगणे मारा मारो पचरंगी मोर सेरे। वा भाई, वा भाई, वा। घरे माई रा मारो पचरंगी मोर। सेरे आंगणे मारा मारो पचरंगी मोर सेरे। घरे माई रा मारो पचरंगी मोर। ए, काई खादो कोनी, पीदो कोनी, वडा गो मोर काई। वा भाई वा। खादो कोनी, पीदो कोनी, वडा गो मोर। काई खादो कोनी, पीदो कोनी, वडा गो मोर काई। खादो कोनी, पीदो कोनी, वडा गो मोर। मोरेन मारे सारू जपारे चोर हो। वा भाई वा। ओहो, मोरेन मारे सारू जपारे चोर। ओ, मोरेन मारे सारू जपारे चोर हो। वा वा। मोरेन मारे सारू जपारो चोर। ओ चोरेन पकडो पोहरारो कोर हो। वा भाई, वा भाई, वा। ओहो, चोरेन पकड़ो पोहरारो कोर। कोरेन पकड़ो पोहरारो कोर, ओ। वा, वा। कोरेन पकड़ो पोहरारो कोर। हो, हो, हो। सेरे घरे माई रमरो पचरंगी मोर। वा, वा। एरे माई पचरंगी मोर छ। हा। जन खादो कोनी पीदो कोनी वडगो मोर। ए मोरेन मारे सारू। हा। जपरे चोर। ओ चोरेन पकड़ो पोहरारो कोर। कोर पकड़ो महाराज। वा। पण कळो येईल अंतकाळी, प्राण पराण्याच्या वेळी, राहती निराळी रांडा पोरे सकळ। शाबास। से हात रे जायवाळो छ। करतानी साधू संत के लागे, देह काळाचे, धन कुबेराचे। कुबेराचे। वा। येथे मानवाचे। देह काळेरो धन कुबेरेरो। वा। यात काई छ रे मनक्या तारो मारो। यात काई छ रे। यात काई छ रे सजना तारो मारो रे। देह काळेरो धन कुबेरेरो। वा जोडी। यात काई छ रे सजना तारो मारो। वा, वा। यात काई छ रे। वा। यात काई छ रे सजना तारो मारो रे। देह काळेरो धन कुबेरेरो। वा। यात काई छ रे मनमा। तारो मारो। यात केरी काई छे रे। छेनी रे। आले देवाजीच्या मना। तेथे कोणाचे चालेना। केरी चाले देनी महाराज। हा। एरे सारू। सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो जागरणा, भगवानेर जागरणेन आये छा। वा, वा, वा। एक दन आपले बता हनुमान क्या जमेवाळा छ, ध्यान कर। हाव रे। करतानी भजनेबद्दल शामराव भिकू राठोड, नितीन राठोड इंदूर समिती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। शाबास। चालू कार्यान सुरुवात, चालू कार्यान सुरू। वात। पछा। वा। जेन केरो छी मारो र मारो। वा। जेरे सारू तू सोगन खारो, झूठो पसारो। वा। ऊ सेरे अंगाडी तोन लुडी लगारो। बोल, बोल। देह काळेरो धन कुबेरेरो। वा। यात काई छ रे सजना तारो मारो। वा नंगाऱ्या। यात काई छ रे। ए। यात काई छ रे सजना तारो मारो रे। याडी सरपंचणी रे। हवा। महाराज, काई लेगी सोबत? काई कोनी रे। नंगा आना, नंगा जाना। साथ क्या ले जाना रे? अरे, आपण नंगे आये ते नंगे जाणोच महाराज। वा, वा। पछा, मट्टी का एक कुंभार को। वा। मट्टी का एक कुंभार को तुम क्यों रौंदे मोये? वा। एक दिन ऐसा आएगा। हाँ। मैं रौंदूंगी तोये। वा, वा, वा। करतानी एक दन धूड वोन केरी छ कंबारेन। हा, वा। ए कंबार, तू ई हांडी घड़े सारू ढेर रोज रोज मन गारा करतानी खुंदरो छी। हा। एक दन आसो आव जाय। म तोन खुंदियू। एक दन तू धुड़ेर माई रीस, धुड़ेर माई। रीस। करतानी साधु संत केरे बाबा। हाव। ई शेवटेरो मनक्यार जन्म छ। वा, वा, वा। एरे सारू, जो काही वात करतो मनक्या जन्मेर माई करतो आवछ। हाव नी। केर माई? मनक्या जन्मेम। पण एकांदी बळद मास्तर। महाराज, बळद देश जात्रा बोलो करतो एखादी आता आणि बेस्ट। एकांदी कुत्री कुत्रा वकील। एकांदी हालिया डॉक्टर। वच। केन वेतो आवच? मानव जन्म। मनक्यान कळच। वा। अन कळताणी जर मनक्या वेंडी वाते करतो विय। वा। हा? हावनी। अरे पिसा पिसा काई कर रे छो? हावा। जेर लंका सोनेर वेती। शाबास। जेरो कासेर घर कई कोटीर। हावनी। ओरो काई चालो कोनी बडा। वा। हा? हाव रे। अरे लाख कमा ले हीरे मोती, मगर कफन को जेब नहीं होती रे। शेवटेर कपडान खिसो रेनी भिया। काई लेगी याडी सोबत? शेवटेर कपडान हा, खिसो रेनी। हा, हा। पिवशी बी आतच काढलच। हाव। डिलेप सोनो नानो बी आतच। आतच काढलच। हा। शेवटे कोरो कपडा ढाक देछ। हाव रे। अन अंगारेम लुडी लगा देस, लुडी लगा। एर सारू कबीर को। वाह। कहत कबीरा। वाह, वाह। लगाओ भाई गुनिया। वरे। आप मुए रे पीछे डूब गई दुनिया। वाह, वाह, वाह। कहत कबीरा लगाओ भाई गुनिया। हाव रे। आप मुए पीछे डूब गई दुनिया। तीन तालेर बिल्डिंग रे द। कोई केनी, दी तीन दन रे दो रे, भरी वेला दी पाणी भरताणी ना। हा। आमा कच काई? केनी। वो ना, ओर घरियांग 25 लाखेर, 2-3 कोटीर गाडी रे द। वाह। कोई केनी, भरी वेलात ले मेलो रे, गाडीम ले चालो करन। हा। जमच? जमेनी रे। पछा आपके खातिर महल बंधावे, आपही जाकर जंगल सोवे। वाह। याडी ओर सारू घर बंधाई। कोडी कोडी करताणी, भूख रेताणी, खोडी दी बाटी खाताणी, तरस रेताणी। हा। बंगला माडी बांधी रे। दिखायनी मूर्ति महाराज चलेगी। शेवटे सोबतेम काई कोन लेगी। मारी याडीरी मूर्ति दखायनी, धुंडू तो कदी लाभेनी। वाह। धुंडू तो कदी लाभेनी। ए याडी तो नारी कोनी काई नींद। वाह, वाह। हमेन सवारी तू लेताणी गीद। हमेन सवारी तू लेताणी गीद। हमेन सवारी तू लेताणी गीद। माता तोन यारी कोनी काई नींद। वाह। हमेन सवारी तू लेताणी गीद। हमेन सवारी तू लेताणी गीद। हमेन सवारी तू लेताणी गीद। तारो गीद हमेन भुलायनी। धुंडू तो कदी दिसायनी। मारी याडीरी मूर्ति दिसायनी, धुंडू तो कदी लाभेनी। धुंडू तो कदी लाभेनी। ए याडी तोन लागरी कोनी काई भूक। हा, बोल। हानूच, हानूच बोल जरा। ए नानक्या मोठेन सेन देती ती सुख। नानक्या मोठेन सेन देती ती सुख। नानक्या मोठेन सेन देती ती सुख। ए मारी याडी रोवेरो सेन दुख। वाह भाई वाह। काई वेगी या हमारी चूक। काई वेगी याडी हमारी चूक। काई वेगी याडी हमारी चूक। 10 दनेर याडी दिसायनी। धुंडू तो कदी लाभेनी। मारी याडीरी मूर्ति दखायनी। धुंडू तो कदी लाभेनी। धुंडू तो कदी लाभेनी। तळ हातेरो पाण बणाई। वाह, वाह। बाटी कर तू याडी झोळी हलाई रे। बाटी कर तू याडी झोळी हलाई। बाटी कर तू याडी झोळी हलाई। ए भूख रेताणी हमेन शिकाई। ए हा हा। शिकताणी याडी मोठो बणाई। शिकताणी याडी मोठो बणाई। शिकताणी याडी मोठो बणाई। मारी याडीरी जागा कोई लेनी। धुंडू तो कदी लाभेनी। धुंडू तो कदी लाभेनी। हो, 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 हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।